ठीक हो? यो के करण लाग रहे थे? किमे कोनी, तू के कर है? और कित जाऊंगी? इब तो मेरा यो ही घर है। नू चली जा तू, जा बाहर नै। दिखाओ इसमें के है। किमे कोनी ना, कह दी तेरे तै। घड़ी टोहूं था मेरी, पागी मन्नै। वो हाथ में के ले रखा था सफेद सफेद सा? किमे कोनी था। आप नशे करो ना? किमे कोनी करदा मैं। तो फिर इतने मतलब हड़बड़ाट से क्यों रहे हो? ठीक तो हो ना? पाणी ले तू मेरे खातर। माँ ने बुलाऊं? ना। बाबू ने? किसे ना बुलाओ, कह दी ना, तेरा काम तै काम रख। पाणी लिया? तेरे ताईं 100 बार कह राखी है, अक अपणा मुंह बंद राख्या कर। उड़ै जाए पाछै तू चपर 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 चपर, जिसके बारे में घणी बड़ाई करे ना, उस आदमी खातर शक हो जाया करे। बड़ाई के झूठी करूं सूं, सै मेरा बेटा भला। हाँ, देख राख्या है तेरा बेटा भला। तड़कै ए पहली उठदी ए हथेली नै सूंघण लाग जा है। यार, के हो गया? देश करे सै नशे, तै बदनाम करेगा मेरे बेटे नै। हाँ, बदनाम करूंगा मैं। दिखै कोनी, उठदी ए लाग जा है। रहण दे, सारा गाम में आधा तै घणा तो तन्नै ही बदनाम कर दिया, भतेरा शरीफ सै बेचारा। थोड़ी बहुत के हो गया, कदे नशे पते देश करे सै, मेरा बेटा किमे घणा करे सै? देश तो करे है, लुक छुप के करे है, वो खुलेआम करण लाग रहा। गैल ना लाग्या कर छोरा के। के प्रचार करण लाग रहे? देख ले तेरे बाबू की बात, हैं? न्यू कह सै, तू उड़ै न्यू बड़ाई क्यों कर, के ही न्यू कर, ब्याह हो लिया, बात होगी, सुथरा काम हो गया, बहू आएगी, और के चाहिए? आजकल झूठ चालण सै। माँ, बाबू तो इब नू चाहवै सै, वा जो आई है ना, उसनै और सुण जाए, वा और छोड़ के चली जागी, पहले ही बहू कोनी आवै थी। अर फेर वा ए बात सै, घड़े फूट के ठीकरे मिल्या करै, वा कुण सी भली सै, वा भी तो दूजबर सै। फिर दूजबर है तो कम से कम अपणा पल्ला तो ढक कर राख्या करें। बात सुण, घणा किल किल करके के तो बोलै ना, जब वा सुण लेगी ना, तो मन्नै लागै इब्बे उल्टी बजाओगा उसनै। बस लेण दे मेरे बेटे का घर। माँ, हो जा लिया भी यो ब्याह, छोड़ दो चर्चा करणी, किमे फायदा कोनी, खामखाई बदनामी और बंधेगी। तेरी वजह तै एक छोरी की जिंदगी खराब होगी। आज नहीं बेरा पाटेगा तो कल नै बेरा पाटेगा अक तेरा बेटा नशेड़ी है। जै किते अच्छे घर में ब्याही जाए ना, तो उस छोरी की जिंदगी संवर जाए। बाबू, के बात? यू घर अच्छा कोनी? न्यू कह्या करै, ब्याह के बाद तो बिगड़ा तै बिगड़ा सुधर जाया करै, के बेरा यू भी सुधर जावै। बेटी, जै यो सुधर जा ना, तो मैं इसके नाम की गाम में सवामणी लगा दूंगा। सारे काम होंगे, शांति राख। अर के बेरा इस बहू का पां फेर इसा हो ज्या अक सब किमे ठीक ठाक हो ज्या। अर मैं तो न्यू ए कहूँ सूं, ए माता रानी, तेरे सवामणी भी लगा द्यांगे अर तेरे सारे धोक मारण भी आवेंगे, तेरा सत्संग भी करवा दूंगी मैं। बस मेरे बेटे नै सतबुद्धि दे दे अर बाहर फै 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 ना करया कर, तेरा छोरा सै, दुश्मन कोन्या। ठीक सै, इन बातां में ना पड़ो, इब घर का काम कर ल्यो थोड़ा बहुत, मैं खेत कानी जाके आऊँ हूँ। वो गाड़ी आला पीसे कोनी लेके गया था, न्यू बोल्या ताऊ नै भेजिए, अर बोल्या मैं वो इनाम भी ल्यूंगा, वो ल्या था, तो एक बार कर आ हिसाब। कोई ना, मैं खेत में जांदा मिल लूंगा उसतै। ठीक सै। कर दूंगा हिसाब। जा बेटी, रोटी सेक ले। माँ, रोटी तो सेक लूंगी, उसकी धोक धाक भी तो मरवाणी है। हाँ बेटी, धोक मरवा के ल्यावांगे, अपन चौदस नै लाग्या करै सै, सारे चाल पड़ांगे गाड़ी में बैठ के, उसकी धोक भी मरवा ल्यावांगे। अर बेटी, और भी थोड़े बहुत वो अपणा सोन शास्त्र सै ना, वो सारे करवा ल्यांगे। तन्नै लागै के माँ, सारा परिवार इकट्ठा होकर चाल पड़ेगा? बेटी, इसी ना बोलै, बड़ी मुश्किल तै यो निवाड़ा टूट्या सै, अर जो यो ना ब्याह जांदा, तो हूँ जिंदा जी मर जांदी मैं तो। ठीक सै माँ, फिर भी ले समझाऊंगी मैं उसनै, मान गया तो। ठीक सै बेटी, हर दुनिया की कौन सी इसी माँ सै जो न्यू चाहवै अक मेरी औलाद, रांडा बेटा मरै, रांडी बेटी मर ज्या, इसी माँ कोई भी कोनी धरती पर। सब माया के अरमान हो सै, पर औलाद निकम्मी लिकड़ जा ना, तो माँ का तो दिमाग में या बात चाली ए जा। मैं तो न्यू कहूँ, ए मालिक सच्चे बादशाह, करिए मेरे बेटे का भला, इसने दिए अच्छी संगत। जीजी। क्या हो गया? मैं थारे ते एक बात करनी है। बोल। और भीतरे नहीं थी, ओड़े बोल देंदी। ये इस घर में के चाल रहा है? के चाल गया? थम मेरे ते सच सच बताइयो, किमे ना छुपाइयो। थारा देवर ठीक तो है ना? मतलब बीमार बुमार या किसी चीज का नशा वशा? नैना, मेरा देवर इसा कोनी जिसा तन्नै दिखै सै। उसके भीतर इतने राज छुप रहे हैं जिसका कोई अंत कोनी। बेबे, इसे कौन से राज हैं जो मेरे ते छुपाए गए, पर मन्नै वो राज जानने हैं, क्योंकि मेरा उस गेल ब्याह हो रहा है, मेरा हक है यो। नैना, कुछ राज इसे होवे हैं जो दबे के दबे रह जा तो अच्छा है। जीजी, इसे कौन से राज हैं जो दबे रहे तो ये अच्छे हो, जो आप मेरे ते बता ना सकते? मैं हर एक बात जानना चाहूँ उनके बारे में। बताओ मन्नै, कोई भी बात हो चाहे, मैं देखना चाहूँ वो इंसान इसी हरकत क्यों करण लाग गया। नैना, अगर तू मेरा देवर के बारे में जानना ही चाहवे है, तो सुन फिर। मेरा देवर है ना, एक बहुत अच्छा व्यक्ति था। जो भी चीज कह्या करती, सारां म्ह पहला ला के दिया करदा, सबकी केयर करया करदा। अर एक दिन बेरा नी इसी के दुर्घटना घटी, सब किमे तहस नहस हो गया। अर वो उस दिन तै इस लत में पड़ गया। अर मैं मेरे देवर के बारे में और कुछ घणा ना कहना चाहूंगी। अर मैं तो तेरे तै यही रिक्वेस्ट करूंगी, जिसा भी सै, तेरा घर आला, तेरा पति सै, तेरा देवता है वो, जुकर भी सुधारेगी ना, अच्छा बोल के, भूंडा बोल के, तू सुधारेगी। म्हारे पे तो सुधरया कोनी वो आज ताईं। हमने तो बहुत कोशिश करी सुधारने की। हाँ, हाँ जीजी, थम टेंशन ना लो, इब मैं आगी ना, मन्ने चाहे कुछ भी करना पड़ो, पर मैं उन्हें इस चीज में तै निकाल कर जरूर रहूंगी। एक ना एक दिन यो नशा जरूर छुड़वाऊंगी, वो इंसान बनाऊंगी जिसा वो पहले था। हमने यो ए भरोसा तेरे पर, या ही उम्मीद सै, इस पर खरी उतर जा, तो यो घर जुकर पहला था ना, नुए रह जावेगा। ठीक। ठीक सै, तू काम कर ले, मैं लाकड़ी ले आऊं। तो के देखा है? पूरा भी जमीन जामीन खरीदेगा? ना भाई, जो यो बंदा है ना यार, कुछ जाणा पिछाणा लाग गया यार भाई। अरे तेरा यो वो ही भाई लागे जो मर गया था, हैं? भाई? हाँ। ओ यार। भाई रे, सारा गांव राम तेरे पाछे तै न्यू कह्या करता, मर गया। अर भाई तू इस हालात में, अर भाई मन्ने यकीन था कि तू वापिस आओगा, इब तू इस हालात में भाई। भाई तेरे जाण के बाद ने अपना परिवार बिखर सा गया बिल्कुल। दादा के हार्ट अटैक आ गया, दादी दादा के जाण के बाद उस गम में मर गई, ताऊ चाचे अपने तै अलग रहण लग गए भाई। भाई मन्ने न्यू सुनी थी कि एक्सीडेंट हो गया तेरा, तू अर गाड़ी दोनों खत्म हो गए भाई। अर भगवान का करिश्मा है भाई, तू मन्ने मिला है भाई। भाई कुछ तो बोल ले यार भाई, भाई कुछ तो बोल यार भाई, इतने दिन में मिला भाई, कुछ तो बोल ले यार भाई, भाई, भाई कुछ तो बोल ले भाई। भाई, कौन है यो? भाई, यो पागल सा लगा मन्ने। भाई पागल नहीं कह देगा भाई तै, छोटा भाई है, जिगर का छल्ला है। भाई खड़ा हो तू, सारे घर के देख कर राजी हो जाएंगे भाई। तन्ने चल, खड़ा हो, घर ने चलांगे, चल। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो भाई। चल, चल भाई। आए बाला, बहू किसी का आगी तेरे? हाय, बहू तो कति बटुआ बरगी आ रही सै, सुथरी। हांडदी भी आंगण में तो मैं सुथरी लागै सै, जिसी मेरी या सै। आए, के के ल्याई, घणा ए माल ल्याई, बताऊं सै बहू तो बेबे। बेबे, ल्याण का तो आजकल तेरा बेरा ए सै। मरे तो मरे माँ बाप न्यू जाण्या करै सै, मेरी बड़ाई हो के मैंने के मैं अच्छा दूं। और ये मेरे लिए या ल्याई थी, उस तै तले घणा कोनी ल्याई। बाकी फिर म्हारा के कमी है, हमने किमे धन की जरूरत ना। चाची, बस बहू आ गई, हमने धन की जरूरत कोनी। ए बेबे, आजकल टाबर आ जाए, वो ए घणा हो सै। ये धन में तो कोई ना देखता, ना टाबरां ने देखे सै। हैं, किसा का हो तो किसा का नहीं, अपने अच्छे घर का आ जा तो करम खुल जा अपने। ना बेबे, खूब बढ़िया तो बहू आएगी। और काम की क्या है कि कहण की जरूरत कोन्या। बढ़िया दोनों टेमी अपने पां दाबते सै, बढ़िया सेवा करे सै, इब इसका पैंडा छूट गया। या कड़ मसल मसल नुआया करती, इब वा संभाल ली सै वो काम तो, अर या घर का संभाल ली सै, बाहर भीतर का मैं करण ना सुई। ठीक सै बेबे, अच्छी बात सै जी, दोनों बुआ का अपना कर ले मुझे, हैं, कोई तो कपड़े धोगी, कोई तेरे पां दाबगी, हैं? हाँ, ये अपना टेम में आपां ने के थोड़ा काम करे ओड़ा सै, हैं, इब तो सुख होए। अपने टेम याद कर, सौ डेढ़ तो घूंघट, अर सारे दिन भरोटे सिर पे, हैं? लागे रहंदे बावले इतना, सही तो बावली ऐसा। हाँ, चाकी के पीसणे गए आए होए, हाथ आली चाकी के पीसणे गए, हाथ तै लत्ते धोया करदे, मोगरिया गए लवा गए, हैं? अर बेबे, गंडास्यां तै छानी काट्या करदे, बुरक बुरक सारा आए बाला, इब तो इसा काम हो रहा, खटका दाबो रोटी पो ल्यो, खटका दाबो छानी काट ल्यो, खटका दाबो पानी भर ल्यो, इब तो मौजे मौज सै। ना है चाची, हाँ। आधी बारी भी छानी हाथ तै काटां हां। एक आधी लाइट ना आंदी, मौसम खराब हो जाए तो हाथ तै काटनी पड़े है। ए बेटा, फिर वो लाइट की तो प्रॉब्लम होई, बाकी तो खटके तो दाबो हो, खट काटो हो। फिर बेरा तो हमने भी है, हाथ तै छानी क्यूकर काट्या करें। ना बेबे, ऐसा थारी म्हारा बरगा काम कोनी करया तुमने कदे। म्हारा जितना तो लेन तक ये हो था, कितना तो चून पीस्या करदी, बाजरा का न्यारा, गेहूं का न्यारा, बळदां का दलिया न्यारा। हैं, डांगरां ने गेरते, वो भी घरां ए करवाया करते, देख ले इसकी चूरी फोड़ ले, चण्या ने फोड़ लियो, थोड़े दाल बना लियो आड़े। बेटी, ठीक सै, थारे करम अच्छे सै, जो सब किमे भी मशीनां तै होण लाग रहा, बिजलियां तै हो सै। आए बाला, पहली बात कर रही सै, पहली हाली जाया करदे, पाली जाया करदे, और डांगरां ने, खेतां ने संभाल्या करदे, डांगरां ने संभाल्या करदे, हाँ, रोटी लेके जांदे पो के इतने रोट, अर धर के तासण में, अर लासी के ढोलू बेबे, अर ठाक मटक मटक चाल्या करदे, देख जमाए, हैं, इसी पुचाए आंदी। गुड्डी, तेरे भी ये बहू आया पाछा सै ना, फैशन याद रहण लग गया। क्यों पढ़ी लिखी बहू सै, उनमें बैठ के न तैं भी सब किमे भूल गई। हाली तड़के जाया करदा तो गंठा रोटी अर बेबे एक हरी मिर्च अर इसे घी में गच कर करके मोटे मोटे रोट अर बांध दिया करदे अर मुरक मुरक खा लिया करदा। अर जिब उसकी रोटी लेके जांदे खेत में हाली की, तो के बात सै, किते राबड़ी का डिब्बा अर किते बेबे रायते की बरोली, हैं, अर फेर वो गंठे घोल घोल राबड़ी पिया करदे, सारा दिन कालजा ठंडा रहा करता। हाँ बेबे, गेहूं चणे की लावणी पड़या करदी, अर सारा कुणबा लाग जांदा लेके दराती, अर बाजू बाज लागे रहंदे, वो उस तै आगे फेर, वो उस तै आगे फेर। अर इब आलियां जोरा उस, इब आलियां पे जाती ठुआ के देख, हाथ भी ला दे तो, हाँ, बाजार में हंडा दो, सवेरे काट दो ना, शांति बाजार में। तो ओ डोड खाया करदे चूरमे के पिंडे, हैं, काम करया करदे तो भैंस राख्या करदे, किते टिंडी की, किते नूनी की, किते लासी, किते दूध, 70 चीज पाया करदी घर में। इब आलियां का के सै, डोलू ले जाओ अर दूध लियाओ, दही ने भी तरसैं, लासी ने भी तरसैं सै, हैं? अर घी, वो घर का घी काढ़्या करदे, वो डोड, वो मेरी सासू काढ़्या करदी, न्यू उछाल उछाल के ने बिलोया करदी जिब तड़के, हैं? अर टिंडी का घी धर धर की चटनी गैल खाया करदे रोटी, तो के स्वाद लाग्या करदी बण, कड़ा हम खाणे। इब आलियां तो गोलगप्पे खुआ दे, वो चाऊ माऊ खुआ दे, अरे एक वो जीजा और आण लग गया डिब्बा में घाल की ने, वो खुआ दे। ये खाओ सैं बेबे, अर डेयरी का घी खाओ ना, घी का स्वाद का बेरा ना, अर ड्रम आले दूध पीवो सैं, तो दूध का बेरा ना। एक बात तो सै, हाँ। तू भी कोई लुगाई आ जा, उसका कोई इतनी बड़ाई गा देगी, के बात अपने नूनी घी कोनी होता, अक अपना भैंस कोनी। ए बेबे, औरां का जिकरा सही हो, अपना तो तम करो सो तो खा ल्यो सो। तो म्हारी बाड़ी में तो हम भी आवां सां। गोबर में बास जिस दिन तमने आण लाग जाएगी, उस दिन खोला ने पकड़ा दूंगी मैं तो। क्यों बाणे? अच्छा लागे सै तो कर ल्यो। फिर ना मेरे यार का ले रही है भैंस आला तो या ना बेचण देंदी। ना मैं तो किमे राख की राजी नहीं। ए जिब्बे तै बोलै सै, बेचण कोनी देंदी, करवा दे तेरे गेली लाग के ना। और चाह बना दे तेरी चाची खातर। ठीक सै माँ, ल्याऊं बना के। बातें बातां में तारेगी, वो तो भैंस बांधी बैठी सै, आणियां चाह को प्यावण। और बेबे गुड्डी, तेरी सुणा दे, के हाल चाल सै? बस ठीक ठाक सै बेबे, अपना तड़के लाग जा सब, अपना कर ले हैं। मैं तो अपने पोता पात्यां नै खिलाई जाऊं, कोई गली में ले जाऊं, कोई मंदिर में हांड आऊं, कोई भजनां में चली जाऊं। ए बेबे, अच्छी बात सै, राम का नाम लेण का ही टेम सै अपणा तो। मैं तो आप इब तड़के मंदिर में जा, सारा सामण तो देख, वहीं सब भजन है। अर वो भी कोई कोई दो चार बैठी, आराम के नाम ले लिया बेबे, के जाणा सै गैल, सब तै बड़ी पूंजी तो भगवान का नाम की सै। ए म्हारे तो रोज डेली करां 12 बीनी, श्री राम मंदिर में जावां हम तो, अर डेली भजनां में जावां हां, अर डेली करां हां रोज, एक भी कोन टाळा करां। चलो ले, अच्छी बात सै। इब तू आड़ै तै जागी, को मन्नै दबाणी पड़ेगी। आए, चाह प्याओ थी रे। ओहो, देखो महारानी किस तरह पैर फैलाए पड़ी। अरे कोई बूढ़ा बुजुर्ग आ जा तो के कहेगा? अरे सुणै है के स्याणी, न्यू किस तरह पड़ी है? बस बैठी थी, आँख लाग गई। बैठ जा। सुणे, मैं न्यू कहूँ, मेरे यार दोस्त जावैं भाई ले हरिद्वार कानी, मेरा झोला पैक कर दे। अच्छा, हरिद्वार घूमण नै जी करै सै के? बस जा के आऊं। तो मन्नै भी ले चाल, मैं भी हांड आऊंगी। उड़ै लुगाई कोन जावै, माणस माणसां का टोळ जावै है। अर हम 8-10 दिन लगा के आवांगे। ठीक सै ले, अच्छी बात सै तीर्थां पै जाणा तो, पर दो गोते मेरे नां के भी लगा आइए। न्यू बता, के मांग के आओगा इब गंगा जी में? और के मांग के आऊंगा, मैं तो भोले का धन्यवाद करके आऊंगा। दोनों छोरे ब्याह दिए, बालक राजी हैं, कोई दिक्कत कोनी। अरे न्यू है, मैं चल्या जाऊंगा, उसके बाद में तन्नै ही संभालना है यो घर। मैं तन्नै ही जवाबदारी पर छोड़ के जाऊं हूँ। इन बालकां नै बाहर ना काढ़िए, बाहर ना जाण दिए, क्यों? तो ओले सोले हांडेंगे, पां भिड़ांदे। किसी बात करण लाग रह्या सै? बालकां की संभाल ना करूं अर तू यही तू उडारू हो जाए। ये के थ्यामर, तो सारी हाण कदे खेत में, कदे घर ना, कदे घूमण, कदे फिरण, न्यूए रह सै, तेरे तै घणी संभाल राखूं सूं। आड़े की चिंता ना करिए। अर आराम तै सै नै नीलकंठ पर भी जाके आइए, दर्शन करके आइए शंकर भगवान के ताऊ सरे। कत्ती? हाँ। माथा टेक के आऊंगा, चरणां में पड़ के। और के, म्हारा तो काम ए सिद्ध करया सै ले। कह्या करैं ना, दई देवते बिना तो के सै, ये सै सबके सिर पर, इनका हाथ सै जिब्बे सारे काम हो सैं। बस इन्हें का हाथ है जिद्दे सारे काम सिद्ध होंदे चले गए हैं। जिद उन्हें का धन्यवाद करण जाण लाग रहा हूँ। न्यू बता, कै जोड़ी लत्ते घालूं तेरे झोले में? न्यू करिए, पाँच छह घाल दिए। ठीक सै। हाँ। और वो बड़ा गूंद पड़्या है, वो भी घाल दूं के? घाल दिए। भाई ले भी न्यू कहेंगे, देख, घर तै लाडू बनवा के ले आया है। तो फिर मोटे मोटे परांठे और सेकवा दियूं सुबह, ऊपर करेले की सब्जी बनवा दियूं, बिगड़ा ना की। हाँ। सांझ ताईं खा लियो, आज तो म्हारे घर की रोटी खाओगे। सूखी बनवाइए रे। करेले की सूखी ए बण्या करै, बावळा माणस। ना, पाणी भी गेरते हैं आजकल आली। मन्नै कदे गेरया है? मैं तो कती न्यू सूखी बनाया करूं। तू तो बनाया करती, आजकल आली यूट्यूब पर देख के ना रेसिपी और फिर बनाऊं मैं। ठीक सै, ल्या दूं झोला। हाँ, ल्या। इन बालकां की भी चिंता है भाई, किस हिसाब से छोड़ दें। इतना टाइम भी ना लगता मेरे मुंह में धोने ढंग से यार। काम धाम सारा मैं चलता रह। ले मैं धुआऊंगी, ताऊ धो ले। आ गई बे। धो लिया, इब तो धोना है। मैं तो आ गई, वो तो ठीक सै। हाँ। मैं न्यू कहूं सूं, एक आधी बार छुट्टी मार लिया कर। क्यों इस देही का सत्यानाश करण लाग रहा? एक आधी महीने भी आराम दे दिया कर। तो छुट्टी मार के पेड़ लाणे ही करना है। काम धंधा करवा जद किमें चालेगा आगे नै। घर नहीं देखोगे? अगर जब बीमार पड़ गया ना, फिर कौन ये काम धंधा देखेगा? न्यू का न्यू धरा का धरा रह जाएगा यो। फिर बीमार पड़ना जरूरी है मन्नै, आराम करना खातर? जब आराम ना करेगा तो बीमार ही पड़ेगा। मेरे ना हो किमें भी, अर काम करणिया माणस कदे बीमार नहीं होया करता। न्यू कहण आले तो तौले बीमार होया करें। तौलिया तालिया ले आंदी, आधी दिखा था तन्नै आंदा मैं। क्यों, तन्नै रुक्का थोड़ी मारा था अक मैं मुंह धोऊं, तौलिया लेके आइए? मन्नै तो तुरंत देख लिया। ठीक। और you wash basin क्या खातर लगवा रखा है, नलका पे लाग रहा? ना भर राख्या था, थारा काम कर लिया करो। पाणी कोनी टंकी में, उसकी बाट देख के उड़ली का नलका चलाया मन्नै आके नै। टंकी में तो पाणी भरया था, वो बांदर खोल गए होंगे, सारा पाणी नीचे जावे खराब। मन्नै काम के कहण लाग जा। कोन कहंदी, वो तो ठीक सै। अर मैं न्यू कहूं थी, वो माँ की आंख दिखवा ल्यांदा, न्यू कहूं थी, धुंधला धुंधला दिखण लग गया मन्ने। तो संडे ने दिखा लो। संडे। मैं के संडे की कहूँ हूँ, कल ने चला जाइए, जब तो छुट्टी लेण की कहूँ सूं। मन्ने कोई शौक कोनी घर ने राखण का, मैं भी न्यूए चाहूँ हूँ। अर काम धंधा ठीक पकड़ रहा, जाया जावैगा, घर का खर्चा चल्या जावैगा। तो दो दिन बाद चले जावांगे, के दिक्कत है उसमें? इब आज कह है, छुट्टी बोल दूंगा, इवनिंग लगवा लूंगा, नाइट लगवा लूंगा, फिर दिखा ल्यूंगा, नहीं तो चली जा, के दिक्कत हो जाएगी तेरे गेली? उरे जाणा होगा। के पागल वाली बात करण लाग रहे हो? भला तू चली जाइए गेली, मेरी खातर तो काले अक्षर भैंस बराबर सै, मन्ने कड़ै भेजेगा तू? करम तो मेरे फूट रहे हैं, आगे नहीं पड़े मेरे। इब कह दे पार्लर में जाण की, डग डग बाज लेगी आगे ने। एक आधी बार काम खातर कोन जा सकदी बाजार कानी? उस पार्लर में भी तेरी ए खातर जाऊं सूं, ना मन्ने कोई शौक कोनी उड़ै जाण का। रहण दे, सूरजमल की राजकुमारी जा पार्लर में मेरे खातर, मन्ने कोन जरूरत इस थोपड़ा की। मैं तो काम कर लूं बतेरा मन्ने, समझ गई? के बात है, हूँ कोनी मैं? बता दे, थारी गाल में कोई आ रही हो तो मेरे बराबर। बतेरी आ रही हैं, अपणा आप ने घणी हूर की परी मत समझे तू। मैं तो हूँ ए, मेरी माँ ने जामे हूर की परी राखी सूं। किसी टाइम काम की बात भी कर लेगी, हैं? तो या कि 24 घंटे ये रहेंगे तेरे धोरै। या काम की बात कोन थी डॉक्टर कै जाणा? फिर ये खड़े पाई पे बताणी है, ऊपर भी आऊं मैं, और चाय पाणी देके पाणी पुणी बूझ ले, रोटी देंदी बूझ ले। रहने दे, ये मुंह धोंदे सीधा बाहर लिकड़ै, इब रुक्का मारण हो रहे हैं, आजा होक्का भर लिया, बड़ै फिर 10 घंट्या में कर ले तेरे तै बात, काम की बात खातर कदे बैठा है धोरै। फिर जाऊं तो बाहर नहीं ने, घर फिर में। ओड़े जाऊं के बात बताणे, अक माँ की आंख दिखवा के लेके आणी सै, आ जाए भीतर ने। मन्ने के ओड़े होक्का बसणा था, घर ने बड़ूंगा आके ने। रहण दे, जब तेरी बस आ जाए ना, पड़ोसियां कै जाके सोवे तू। ये उरै खड़ी लड़ाई मचाई जागी, नू बता हिमांश कड़ै है? जिसा तू सै इसा ए तेरा छोरा सै, गोली खेलण जा रहा है बाहर। अर इब आवेगा ना, इसा को आवेगा, जुकर उल्टा तवा नी होया करे। इब न्यू आवेगा, 2 घंटे ते यूं रगड़ो, उसकी बाद कालस तारो, जब जाके किते देखण जोगा होगा वो, अक यू म्हारा ही छोरा सै। तो बालक तो खेल्या ए करे। इतना भी ना खेल्या करे, 10-10 घंटा माँ कै बड़ै भीतर ने। तो तू राखेगी ना, मैं राखूंगा कि लेके जाऊंगा ना? घर ने तू राखेगी, तू संभालेगी, क्यों नहीं मैं ले जाऊं? संभाल तो मैं ल्यूं, फिर उसतै थोड़ी भी ऊंची आवाज में बात कर दूं ना, माँ आवगी टाड कने, अक किमे ना कह्या कर मेरे पोते तै। बता फिर मैं के कहूँ? तो समझा के ले लिया कर, बालक सै, बालक तो बुढ़ाया बाद बालक अपणा भूल जाया करे, ये कोई बात थोड़ी हुई। ठीक सै, समझण वाले तो समझ रहे हैं ना इस घर में। समझ लिए, तू समझे तो आगे कोई समझे, तेरे खुद के समझ में कोनी किमे। मेरी छोड़ दे, वो तेरे भाई कानी भी ध्यान दे ले, वो के कर रहा है, के ना कर रहा है, पर रोज की रोज शिकायत मेरे तै सुणावे है ना, ना कने। समझा दे उसने थोड़ा बहुत। फिर वा ए बात आई घूम फिर के ने, समझा बालक ने करे, यो बालक कोन्या वो, घणा समझदार हो रहा है, अर ब्याह हो रहा है उसका, बराबर का हो रहा है मेरे, के समझाऊं उसने, नू बताऊं, आंगली पकड़ के चलाऊं ने, भाई उरे जाणा है, उरे बैठणा है, उरे खाणा है, ये चीज बताऊं उसने मैं। उसने इतना ज्ञान कोनी, वो नशे में इतना धुत रहवै सै, ना तो उसने नू बेरा अक मेरा ब्याह हो रहा सै, ना उसने नू बेरा अक मेरा घर गृहस्थी भी बस रही सै। उसने तो बस वो दिखे सै, उसने पी के घर ने आ जा सै और वो ही फिर रोला। इन बातां के जवाब दे दूं ना मैं? इब कोई बालक हो, चीलक हो, उसके थप्पड़ मार के ने, उसका डांट के ने, छोटा है तेरे तै, धमका सकै है, मार भी सकै है उसके, अर जै नू ना माने तो नशा मुक्ति केंद्र में ले जा, सुधर जा तो क्यूकरे। अरे बोली तन्ने कोन बेरा, जो यो नशा करे है ने, वो नशा ऐसा हो है, पागल कर दे माणस नू ते। जै उसते कोई तेज आवाज में, ऊंची आवाज में कोई बोल दे और उसके दिमाग में वा चीज बैठ गई, फिर के तो अगला नहीं और के वो खुद नहीं, वो चीज सारी समझनी पड़े माणस ने। उसका तो किमे बिगड़ता नहीं, बिगड़ तो म्हारा रह्या सै, जो दिन रात सुणां लोगां की भी और उसकी बन्नो की भी। म्हारा के खोट सै इसमें? म्हारा खोट यो है, आपां बड़े हाँ और बड़ां ने सुणनी पड़े है और समझनी पड़े है और सब किमे काम देखणा पड़े है। नुए घर ना चलता, घर चलाणा पड़या करे। चला लिया घर, कितना दिन धक्के दे दे के तो यू घर नू ना चले। सारां ने एकजुट होकर चलना पड़ेगा, जब चलेगा आगे। टेम घड़ी और समय ज्यादा होगा ना, जब सारे काम अपणा आप आच्छे हो जाएंगे। ठीक है, बस उस तै दुआ राख कि सारे काम आच्छे होवें, कोई न्याऊ काम नहीं होवे। हो जाएंगे, उस होक्के ने छोड़ दे और उस छोरा कानी ले, समझा दे उसने थोड़ा बहुत किमे। चल, मैं आऊँ, 2 मिनट लगा बस। 2 मिनट लगाऊंगा, तेरी 2 मिनट ना होवे पूरी। सुनो, कोई कुछ ना कहवे, एक बारी रोटी तो खा लेते। सुनो के? के है? मैं न्यू कहूँ थी। के? एक बार रोटी खा ल्यो। मैं किसे तै ना कहूँ आज फिर आप नशे करके आए हो। कोनी खाऊंगा। हे भगवान, इसा मन्नै के कसूर कर राख्या है जो बार बार तू मन्नै या सजा देण लाग रह्या है? तन्नै मेरी पिछली जिंदगी में भी इतने दुख दे दिए। जो इंसान मेरे दिल के इतने करीब था, वो ही छीन लिया मेरे ते। एक बार भी न्यू ना सोची कि या क्यूकर जीवेगी। अर जब यो इंसान मेरे धोरै भेजा, मेरा इस गेल ब्याह करवाया, अर इब यो ही न्यू करण लाग रह्या। मैं किसके सहारे जीऊंगी? मन्नै और दुख ना देओ भगवान, मेरे बर्दाश्त कोनी, मैं मर जाऊंगी। यो के करण लग रहा है विक्की? क्यों इसकी भी जिंदगी खराब करण लग रहा है? अरे तू भी तो उसतै प्यार करया करदा, अर वा तन्नै धोखा दे के गई। अरे या भी तो तेरे तै प्यार करदी होगी, तो तू के करण लाग रहा है? तू भी इसनै यो धोखा ही देण लाग रहा है। अरे जो तेरे गेल बणी, वा तू इसके गेल क्यों बनाण लाग रहा है? बहुत गलत कर रहा है विक्की, बहुत गलत। अरे नैना, तै सच में मेरे तै प्यार करे है, तो आज तै यो विक्की तेरे खातर सब कुछ बदल देगा, सब कुछ छोड़ देगा। ये सारे नशे पत्ते छोड़ के एक दिन तेरा बहुत अच्छा पति बन के दिखाऊंगा। माँ। हाँ बेटा। यो के करण लाग रही है माँ? अरे बेटा, वो सुरता का सत्संग सै, दो घड़ी उड़ै जाके आऊँ सूं। और तेरे लिए भाभी ऊपर सुत्ती पड़ी है। माँ, तन्नै इतनी समझ भी कोनी के भरे दिन में कुआड़ मूंद के नहीं जाया करे। अरे बेटा, मूंद के तो कोन जाया करे, कुत्ते कात्ते बड़ ज्या सैं बेटा, और ठेठ ती चले जाएंगे, वा के कुएं उतरेगी, उसकी नींद खुल जाएगी जिब आवेगी, और तन्नै बेरा सै सौ उजाड़ कर जाएंगे और ना तो हग जाएंगे भीतर। तो पर्दा कर दिया भीतरला, कुआड़ भेड़ के नहीं जाया करे भरे घर में। पर्दा के पहाड़ सै, वो कोनी हटेगा उन पर, कुत्ते बिल्लियां पर। तू सुणा, तेरी के आज मर्ज सै? हाँ, वो न्यू कहूँ था माँ, वो मेरा सामान कड़ै है, आरी, बसोली, छीणी, सारी चीज। आरी, बसोली, छीणी, क्यों बेटा, के करेगा तू? माँ, वो राजेश कोनी के अपना, यो पर दो घर छोड़ के परे रह्या। अच्छा। वो न्यू कह था भाई, तीन चार तो जोड़ी सै और दो एक खिड़की है, कई दिन की बणी बणाई पड़ी है, वो लगा जा। अर मैं था ठाली, मन्नै सोच्या ले आज वो ही लगा आऊं, जद पूछूं था मेरे औजार कड़ै धरे। बेटा, वो दुकड़िए में धरे सैं, न्यू के न्यू कट्टे में घाले धरे सैं, जर भी लाग गया होगा। औजारां नै तो मैं देखूं माँ, तै एक काम कर, मेरे खातर चा बणवा दे, अर सांझ की रोटी बच रही होंगी मेरी, उन्नै थोड़ी ही निवाई करवा के वो घलवा दे, के बेरा कोई आती आया जाएगा उड़ै, दो खा के चल्या जा। किसा बावळा बेटा सै, न्यू कह सांझ की मेरी रोटी बच रही होंगी दो, के तू कुत्ता सै, तेरी दो रोटी छोड़ांगे, ताती सिकवा देंगे मेरे बेटे खातर। तो तावली घलवा दे माँ। ठीक सै। हे भगवान, मन में खुशी होण लाग रही सै अक मेरा बेटा किमे थोड़ा सा सुधरया तो सै। हो सा। माँ, के सुणन लाग रही है? मन्नै तो न्यू लाग्गै है जणु मैं सुपना में सूं, अर इसा अच्छा सुपना देखण लाग रही सूं, अर न्यू कहण लाग रही सूं अक यो सच्ची में हो जा, अर सच्ची में होण लाग रह्या सै। देख, काम पर जाण लाग रह्या सै आज, अर रोटड़ी सेक दी उस खातर। माँ, या तो अच्छी बात सै, अर रोटी तो मन्नै बणा राखी थी, मैं तो थमनै पहले ही कहूँ हूँ। ठीक है बेटी, न्यू कहा करै, कदे न कदे तो 10 साल में, 12 साल में कुरड़ी की भी बावड़्या करे। मन्ने भी न्यू लागे से अक म्हारी भी बावड़े गई, ना तो उम्मीद ए ना थी। सूख के जोड़ा हो गया था मेरा तो इस छोरे की फिकर फिकर में। दिखां यो सुधरे भी गा के, ऐबी सैबी बालकां की घणी उम्र ना होती, थावले चले जा दुनिया छोड़ के। किसी बात करण लाग रही है माँ? अर मन्ने तो उस दिन कही थी नी थारे तै, अक नैना आगी सही, आप संभाल लेगी। अर देख, सुधार दिया ने, तो उसने क्यूकरे सुधारया हो, वो भीतर बेचारी रोई है, हांसी है, वो उसने बेरा से। सही कहे बेटी, भागवान घर का बालक से ने, तावला सा फूट्या ना करे, वो भीतर भीतर अपना दर्द का मरहम लगाया करे। अर वो ए काम मेरी बहू ने करया से। चलो, भला है इसका, मेरा बेटा सुथरे ढाल काम कुम लाग गया। अर आज देख के सुथरा बतलावे से, मेरी आत्मा ठंडी होगी। माँ, तेरी तो आत्मा ठंडी होगी, एक बार नैना तै भी बैठ के पूछ ले, उसका पहले ही बेचारी का कितने दुख थे। अर इब वा खुश है कि कोन खुश है? बेटी, नैना खुश है, जे नैना दुखी हो ना, तो वा मन्ने सारी बात बतावे। अर मेरे तै घणी तो तू भी पूछण लाग रही है। अरे इब ताई तो उसने कोई दुख जाहिर आपका करया ही ना से। आज ताई थारे तै बात करी है के उसने, अक देवर उसने क्यूकर राखे है, क्यूकर ना राखदा? कई बार तो मैं खड़ी होकर सुना करदी, भीतर बैठी बैठी रोई जाती बेचारी, अर देवर उन्हें धमकाया करदा। कदे उन्हें फूट के बताई कोनी अक मेरा में के बीत री से, क्यूकर दिन कट रहे से, मैं रोटी खाऊं हूँ, कोन खांदी, भूखी सोऊं सूं मैं। कोई ना बेटी, कर लूंगी मैं बात। तू न्यू काम कर, जा, झट दे सी रोटी घाल दे उसकी दो, अर गंठा हो तो गंठा घाल दिए। तू कड़े जा? वो तो एमा वो सुरता का सत्संग से, अर कई बार कहण आली, मेरे बिना वो भजन ए को करन, बस दो तावली आ जाएगी, प्रसाद ले आऊंगी थारे खातर। प्रसाद ने तो छोड़ दे, अर सत्संगा में तो तू रोज जा से, मैं तन्ने कहूँ, आज नैना ने लेकर ना, अर ओड़े खेड़ा पर दीवा लगा आंदी। शुभ दिन से, आज नए दिन की शुरुआत होई से आज अपने खातर। सही कहे बेटी, या बात भी तो ठीक कह से। दोनों ही चाल पड़ियो तो, तू झट दे रोटी पकड़ा, दोनों ले चालूंगी। चल ठीक है, मैं उसने भी कहूँ इतने सूट बदल लेके। जोत भी कर आवांगे अर माथा भी टेक आवांगे। जय बाबा खेड़ा आले की। राजेश भाई। ना, कर ले, कर ले, काम कर ले। काम तो कर लूंगा, नू पूछूं था, यो ही बदलना है ना, अक दूसरा बदलना है? दूसरा ही ला दी इसके जगह, क्योंकि काम या टूटा पड़ा है। वो फिर नू बता, प्लाई आला लाऊं अक भाई काठ आला लगाऊं? ना, काठ का लगाइए, 100 साल तक ही चल रहा है। 100 साल तक ही चलेगा, इसा ही लाऊंगा, टेंशन ही ना ले। दादा लावे अर पोता बरते, इसा लगाऊंगा। अरे, इतने साल बाद में विक्की भाई यो दोबारा फिर तै। राजेश भाई, यो समय है, और नू कह्या करें, समय इंसान पर कुछ भी करा सके है, कुछ भी बदल सके है, सात समुंदर पार भी भेज सके है, इस पेट खातर, इस जिंदगी खातर। अर आदमी ने इस समय के साथ चालना पड़े है। और आज यो जो कुछ भी करवाण लग रहा है ना, यो समय करवाण लग रहा है। इतनी स्याणी स्याणी बात भाई विक्की, और तू सच में विक्की भाई दोबारा आ गया। दोबारा भाई, वो भी समय ने करवाया था, लेकिन आज मेरे साथ एक जिंदगी जुड़ रही है। वा जिंदगी खातर मन्ने वो नशे पते की दुनिया, वा काली दुनिया छोड़ के उस खातर आणा पड़्या। अर वा कह्या करे ना भाई, बादशाह उल्टा लोट्या है उन्ने रास्ते पे अपनी बादशाही साबित करण खातर। अरे विक्की, तू तो शायरी भी सीख गया। समय की मार जिंदगी पे इसी लगी है भाई, इसने मैं शायर बना ही दिया। अर छोड़ सारी बातां ने, नू बता, यो ही चढ़ाना है कि ऊपरले भी चढ़ाऊं? पहले तो यो चढ़ा दे नया, फिर दूसरे चढ़ा दिए। तो एक काम कर भाई, वो चौखट ऊपर पहुंचवा दे, मेरे पे एकले कोन चढ़ेगी, कोई सा बालक ने बोल ले और ऊपर पहुंचवा दे। कोन, वो ऊपर पहुंचवाऊं तो इसने करे इतना खोल। इसके वो नट भी हैं, 2.5 सूत के नट पाओगे भाई। ठीक। बूझ के बात पहुंचवा वो भी, और तावला एक चाय और बनवा दे, सवेरे का लाग रहा हूँ, तेरा तो यो भी सुख कोनी भाई, भाई तो चाय पानी पहुंचवा दूँ। नीचे रुक्का मार का बोल दे, चाय भी आ जा यार तेरी। मैं तेरी ये बाट देखूंगा, मैं तू आ जदे पीऊंगा, बनवा ले, दोनों भाई बैठ के पीवांगे। ए नैना। हाँ माँ। ए बेटी, तू ओड़ बड़ांगण में एकली लाग री धोण नै इसनै। उषा नै बुला ले, गैल लगा के ना कर ल्यो तावली तावली। माँ, जीजी नै रोटी सब्जी कर दी थी, फेर मन्नै सोची धो द्यूं, दो दिन होगे धोए। हे बेटी, जीजी तो रोटी सब्जी करके भी सारे काम गैल लाग के कर लिया करै सै, वा हार ना मान्या करै काम की। अर तू ओड़ एक सी तो नू सै, काम कर करके कती बूझ जाएगी। बस तू तो न्यू हंसती खेलती रह, आंगण में हांडदी आच्छी लागै मन्नै। माँ, हांसे तै काम ना चालै, घर का काम तो फेर भी करणा पड़ेगा। लाडो, समझदार तो बहुत सै तू, हैं? फेर हल्के फुल्के काम कर लिया कर। वा तन्नै कुण सी न्यू कहै अक तू यो काम कर, मैं यो काम कोनी करूं, यो कर ले तू, यो मैं करूं। माँ, ये हल्के फुल्के काम हैं, जीजी तो मन्नै वो भी ना कहती, मेरे तै बिन बताए कर ले भारी भारी काम तो। अर के करण लाग रही सै वा? काम, माँ? हाँ। ये पेड़ नै छंगवा दे और। के आट लावै सै बेटी तेरे? 3 बजे पाछै ना माँ अंधेरा सा होता आ जावै है अर मन्नै डर लागै है, जीजी तो ऊपर चढ़ जावै है। अच्छी बावली बेटी सै, घरां में क्यां का डर हो सै, हैं? अर मारे ही घर नै, अर जब तै न्यू ए कह सै ना, तो बड़े जाड्डे हो जाण दे, जाड्डे हम छंगवा देंगे इसनै, फेर फूट आवैगा यो तो। ना माँ, एक दो दिन में करवा दियो। और किसे नै बुलाण की के जरूरत सै बेटी, विक्की नै कह दूंगी, वो ए छांग देगा। ठीक है माँ, जल्दी सी कटवा दियो। अर मन्नै तो लागता भी कोनी कि वो पेड़ पर चढ़ भी सकैंगे। तन्नै ना लागदा, मन्नै जाम राख्या सै, मन्नै बेरा सै। छोटा था ना, जिब जामण का पेड़ पर सकरी में चढ़ के जामण खाया करता वो, अर गोजे भर भर के ना बाळकां नै बांट्या करता गाल में। माँ, तू मन्नै सारी हाण इसी इसी बात बताए जाया कर, मैं तो फुल्ली ना समाऊं, सारी हाण हंसती रहूं। सब तै अड़बादी गली में मेरा ही विक्की था, रोज उल्हाणे आया करते। आगी समझ में? हाँ। अर वा उषा रे, वा के करण लाग री सै? उषा ए! जीजी, जीजी। या जीजी तो बेबे ऊपर पंखा चला के सो जा सै, काम निमटांदी है। कोई ना माँ, ना जाती होगी ऊपर तै आवाज, टीवी टावी चल रहा होगा। और सही कह सै। ल्यो, आ गई। हे बेटी, वो के था, थोड़ी चा की घूंट बणा दे। मैं बणा कर दिया माँ, ऊपर तै बुलाई हूँ बता, मैं तो मखा बेरा ना के हो गया, नैना थी इस पै बणवा लेती। मन्नै न्यू बेरा सा ना, मेरे गैल पीवेगी, पाछै फेर बणावेगी न्यारी, दोनों सासू बहू पी लेंगे, या पींदी कोन्या। बणवा बणू का रुक्का मारै, फेर तो स्वाद भी आवै माँ। कोई ना, इब बैठ जाओ, मैं बणा के ल्याऊं चा। ए बेटी, रहण दे, चा तो या ही बढ़िया बणावै सै। अल्लाह, या देख, सारा घर नै धोण लाग रही सै, तो सफैया ए बहुत सै। एक तो मुंह फड़वाओगी माँ, इसे इसे काम ना रहण दिया कर बेबे, मैं आपे कर लूंगी। तू झाड़ू पोछे का कर लिया कर, वही भतेरा। या के फुड़वाओगी, मेरा फोड़ेगी, जत्ते सड़गी ना, छंगवाणी मुश्किल हो जाएगी बुढ़ापे में। माँ, जब मैं धोऊं ना, आप एक जगह बैठ जाया करो, अर जीजी तू और भी बहुत काम करै, मैं कर लिया करूंगी। न्यू कहे एक जगह बैठ जाया कर, या लागै तन्नै एक जगह बैठ जाएगी। ये कोई सी रुक्का मार दे, कांटा ठा के जागी बाहर। हाय, एक जगह बैठण के काम तो करण लाग रही सो तम, हैं? जो एक जगह बैठण का काम सै। तो माँ, सूखे पाछै आ जाते। अच्छा, छोड़, आज देखे बारस सै, अर सांझ नै ना चूरमा बणा लियो, अर माड़ी खीर बणा लियो, धोक मारांगे बाबा श्याम की। तो जब तो सफाई करण लाग रहे हम, अर यो तो मैं करूं, अर या बेरा ना कोड मामा को लागी। या ना डटे, या तो बावली हो जा सै। कदे पेड़ पौधे में पाणी लगाणा, कदे फर्श धोणा, कदे झाड़ू काढणी, कदे जाले तारणे। ठीक सै माँ, ध्यान भटका रहेगा, अर ना तो के बेरा के एंड बैंड उस फोन में चला के देखेगी। मैं तो किमे ना देखती, न्यू सोचूं बस घर में बरकत होई रहवै, जद लागी रहूं। सही सै बेटी, न्यू कह्या करैं, पहली लक्ष्मी तो बहू होया करै सै घर में, साफ सफाई राखै, तो वाए दई देवता का बास होवै। अर बेटी जै बहू ए घर में सै ना, अड़ंगा खिंडाऊंगी, दाळद खिंडाऊंगी, तो दई देवते भी पराए तै बाहर चले जाएंगे। तू कित जा रही थी? तन्नै बेरा कोनी, मेरी भाईली थोड़ी सै। भाईली तै याद आया माँ, ताई आई थी अर वा गोस्यां की कहवै थी। आए बेटी। हाँ, हाँ, ताई सुबेरे भी आई थी, मन्नै काढ राखे उनके गोसे, सुबेरे भी गोस्यां की कहवै थी। ए दे देंगे, ये वो के करांगे इतना बिटोड़ा का? अच्छा, पीसे आ जाएंगे, कितनी तम रोटी भी गैस पर पोण लागी। इन्हें बता दे। ए ताई, बाला बाग आइए एक बारी। अरे आई रे, बेरा ना कुण सा आ गया, जा सूं मैं। जीजी, थम बैठ जाओ, मैं चाय बणा लेऊं एक बार ये सोर कने। ये तो लाग रही है ना, निपटा दे, चाय मैं चढ़ा दूं इतना। ठीक। ढूंढण लाग रहे हो? मन्ने बता दो, मैं दे दूंगी। थारे ते बोलूं मैं, कुछ चाहिए? क्योंकि थम तो सुधरो कोनी, तो मैं आपका साथ दे दूं। ल्यो, या ही चीज चाहिए ना थमने, इसे खातर इतना दुखी हो रहे थे ना। ल्यो ने, या है तो आपकी जिंदगी, और तो कोई है नहीं आपकी जिंदगी में। सब कुछ या ही मान राखी आपने। बस, ले ल्यो, इस बिना तो सरे भी कोनी आपकी। बोलो ने, क्यों ना बोलते? सांप सूंघ ग्या के आपने? जे आपने इस ते प्यार है ना, तो मन्ने छोड़ द्यो, अर जे मेरे ते प्यार है, तो इसने। ये के है? कित ते ल्याए आप रपिये? या मेरी कमाई है। तो फिर मेरे ते क्यों देओ? माँ ती देओ। ना, मैं ना दे सकता, तू ही दे दी। मैं भी कोन दे सकती, थम दे दियो। अरे लिया तावली बिचलम ने, इतने को चाचा आ जाएगा, आ जाए बाग ने। कोई ना। डंग टेक ले इसकी, डंग टेक ले। एक बात तो सै, बाबू तो खे जा रहा सै, कसूते फरमाले हो रहे हैं। नु बेरा आज दिन में को क्या होके पिए सै। फिर हफ्ता में एक छुट्टी हो है, उसे में तो जूत बजा ले। एक बात सही कही किसे ने, लुगाई जूत किसे बात ही बजा सके है, पर माणस धोरै होणा चाहिए। ये बात तन्ने जूत आली लागै सै? मैं तो बताऊं सूं, बाबू जाया पाछे, बाबू होंदा ना, तू एड़े बैठे भी ना रे, करा कड़ा पावर। अब फिर उस पर बोल दे, बाहर डग डग हांडे, डग डग हांडे, हुक्का पींदा, ये घर में बैठा पीऊं हूं, तो यह बिना सुहा रहता रे। पी ले, और भर के दे दूंगी। और एक बात का बेरा है कि आजकल है सूरज है उल्टी दिशा में तो लिकड़ा सै। तू बात ना सीधी बताया कर, मेरे में दिमाग कोन्या इतना। और अच्छा, घणी राजी हो रही है, तेरा भाई का रिश्ता हो गया के? मेरे भाई का रिश्ता हो जांदा नी, तो भी मन्ने इतनी खुशी ना मिले जितनी आज मिल रही है। तन्ने सीधी बात तो बतानी कोनी, इन बातां ने घुमाई जाएगी, घुमाई जाएगी, घुमाई जाएगी। और करके मेरा टेंशन है, और मैं सोची जाऊंगा इसी के बात थी, के बात थी। तू नु कर खड़ी हो और चल दे अपने भीतर ने, समझ गई? बताण लाग रही, समाई भी रखा कर किसी बात की। एकदम नाग की तरह बबूला हो जाए है। तो फिर इतनी बार लाण लाग रही, बताए दे सीधी। तेरा भाई ना काम पे जाण लग गया, कमा के ल्याण लग गया वो। विक्की? तो कई है तेरा भाई एक कैसे? के हो गया? वो नशे पते और वो चीज छोड़ दी के उसने? देख, उनका तो मन्ने बेरा कोनी, फिर हाँ, इतना जरूर बेरा है, पहले तो है ना, घणा ही बदलाव आ रहा उसमें। ये तो अच्छी अच्छी तो बात करेगा वो, माँ तै भी बतलावेगा, और घर के काम जो कर छोटे मोटे सै, मोटर होगी और सारा ये आप देखण लग गया। और कई दिन हो गए जब तै कुआड़ से ढा के आया है। अर एक बात और, इब तो घणे लोग घर ने भी आण लग गए, अक म्हारे भी कुआड़ा की जोड़ी चढ़ाया, नरा ए काम आण लग गया तो उसका दौरा। इसका मतलब तो यो होया कि मेरा भाई बदल गया। और किसी ने सही ए कही है, लुगाई है ना, माणस पे किमे भी करा सके है। अगर लुगाई चाहे तो उन्ने आदमी ने अच्छा भी बना सके है और भूंडा भी बना सके है। अगर लुगाई चाहे ना तो बुरा तै बुरा इंसान ने बदल के धर दे। इतनी अच्छी बात और इतना भूंडा मुंह तै बताण लाग रही, इतनी खुशी की बात थी जब वो बदल गया तो। और बात सुन उल्टी का नहीं, वो बदल गया है, पर उसके भूल्या ना हो, सब ने कह दिए घर में। वा पुराणी बात एक भी उसके स्यामी आगी नी, कदे फिर उसका वा हाल हो जा जो कुछ दिन पहला हो रहा था। ये बात ध्यान रख लियो। घर के पागल ना सै, उन्नै बेरा सै अक उनका छोरा नै दोबारा जन्म लिया सै, तो इसी इसी बात ठावेंगे के वो? वो तो पहला ही आप डरण लाग रहे सै, कदे इसी कुसी बात कोई पड़ोसी भी कह देवे। अरे कह दिया कर, घर का नहीं बेरा पाट्या करता। कौन कह दे, माँ कह दे, बाबू कह दे, बेरा पाटे किमे? मैं आप देख लूँ, माँ ने भी कह दूंगी, अर बाबू साहब भी कोनी आड़े, आण नू हो रहा, वो भी न्यू कह था एक दो दिन में आ लूंगा। ठीक है, चल, कर ले काम। चल, चल, मैं भी चल लूँ, के होगा, चल, चल, भीतर चल अपने। यो के कर लाग रहे हो आप? पाप ना चढ़ाओ मेरे। कदे भी पति परमेश्वर अपनी पत्नी के पैरां कै हाथ ना लगाता। नैना, तू या चीज भी भूल गई। जब माँ पार्वती ने गुस्सा आया था, तो शिव भगवान ने भी उसके पैरां में आके पड़ना पड़ा था। फिर मैं माँ पार्वती कोन्या, एक आम औरत हूँ, आम इंसान। नैना, तू मेरी जिंदगी में देवी बन के आई है ना। जो मेरी जिंदगी जिस हिसाब तै चल रही थी, वो उन काले अंधेरा में थी, और तू मन्नै उन अंधेरी गलियां तै निकाल के ल्याई। निकलना मैं भी चाहूँ था, लेकिन वो दुख मेरे दिल पे कालस की तरह जम गए थे, अर तेरे आते ही वो सारे धुल गए। तो मेरे खातर होई ना तू पार्वती देवी। कौन जी? आप तो दारू पीण लाग रहे हो। माए, देख एक बार कौन। मैं कौन? ला। तन्ने मेरा हाथ लगाने का कोई हक नहीं। आप तो इस दुनिया में तै चले गए थे, फिर एक बात बताऊं, मन्ने तेरे ते एक वादा किया कि अगर मैं जहन्नुम में चला गया तो तेरी खातर लौट के आऊंगा। मैंने तो मेरा वादा पूरा कर दिया, लेकिन तू अपना वादा पूरा कर पाई? ना, कोनी कर पाई तू। तेरे ते भरोसा ही कोनी था मेरे पे, और ना प्यार था। बेरा है क्यों? मेरे तो इस दुनिया में किसी ने प्यार कोनी। इस दुनिया में जिसके गेल मन्ने भाईचारा, प्यार, मोहब्बत, इश्क लड़ा ना, सब ने मेरा फायदा ठाया। अर उनमें तै तू भी थी, जिसने मेरा सिर्फ और सिर्फ फायदा ठाया। वादे, वादे करया करती ना तू। मैं तेरा साथ जिंदगी भर निभाऊं, तेरे मरया पाछे भी तेरे अलावा और किसे के नहीं हो सकता। तन्ने निभाया? ना, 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 कोनी निभा पाई थी। इसमें गलती तेरी कोनी, गलती है तो या हालात की, किस्मत की और समय की, जिसकी वजह से तेरे और मेरे जो रिश्ते जुड़ रहे थे ना, तू हर रिश्ता ने तोड़ गई। अर मैं तेरी जिंदगी में दखल अंदाजी देण कोनी आया। फिर यो दिल है, यो दिल है जो मेरे तै रोज या बात समझाया करता, बेरा तो पाड़ नैना कित सै, किस हाल में है। चला जाऊंगा तेरे तै भी दूर, तेरी जिंदगी तै भी दूर, अर खुद तै भी दूर। तैं अपनी जिंदगी नै सुथरी ढाल जी। सोमबीर, मैं हालातां के लड़ लड़ के हार गई थी। जब मन्ने यो फैसला लेणा पड़्या, मेरी कोई गलती कोन्या। मन्ने तो आस ए छोड़ दी थी कि तू कदे वापस भी आओगा। अर के आस राखती मैं, जब तू इस दुनिया में तै चला गया था। मेरी तो या मजबूरी थी, जो मन्ने इस घर में ब्याह करके आणा पड़्या। तन्ने फैसला ले तो लिया, अर शायद सही भी लिया, क्योंकि इतने दिनां में तो हर इंसान अपना दम तोड़ दिया करे। सही है, मैं ही बुरा हूँ, अर मेरी किस्मत। ना सोमबीर, मन्ने कदे नू ना सोची थी कि मैं तन्ने दुख देऊंगी। ना मन्ने कदे नू सोची थी कि भगवान मन्ने उस मोड़ पर लाके खड़ा कर देगा कि मेरे आगे दो रास्ते हैं अर उनमें तै मन्ने एक चुनना पड़ेगा। अर वो रास्ता चुनती होनी मन्ने 100 बारी सोचना पड़े अर मैं मजबूर हो जाऊं कि दोनों में तै कौन सा रास्ता चुनूं।